इनकाउंटर नहीं हुआ है, उसका मर्डर हुआ है। भरत तिवारी का मर्डर हुआ है, इनकाउंटर नहीं हुआ है। पुलिस मर्डर किया है। अब वो भी पुलिस मर्डर किया है। तो इनकाउंटर होला आतंकवादी के, बलात्कारी के, रेपिस्ट के हो सकता, लेकिन इसका कसूर क्या था हम सरकार से पूछना चाहते हैं। बिल्कुल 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 कोनो दोष नहीं है भरत तिवारी के, कोई दोष नहीं है। सरेंडर कर दहले, हथियार फेंक दहले अपन। हथियार जब फेंक दहले तो उनकरा के पकड़ के लिया के जेल में डालल जा सकत रहे, लेकिन उसका प्राण, उसका हत्या नहीं किया जा सकता। पुलिस खुद जज बन गई, पुलिस खुद कोर्ट बन गई, खुद न्याय कर दल। का जरूरी बा इ न्यायालय के रखला के? डायरेक्ट ये काम सरकार करो कि जे भी धरा तो ओकरा के गोली मारल जाओ। आखिर काहे जज बनावल गइल, काहे माने जेल बनावल गइल, काहे खातिर बनावल गइल? बिल्कुल। तो ई भरत तिवारी के हत्या भइल बा। हम अपना नजर से ही जौन भरत तिवारी के वीडियो जौन वायरल भइल बा, लाइव जौन बा, लाइव देख के हम ई बात बतावतन। बिल्कुल बिल्कुल। पूरा बिहार के लोग के एकदम एबरा उग्र हो गइल बा बिहार के लोग पूरा। अगर भरत तिवारी लाइव ना बनौले रहते नु तो इनको जौन मैटर के लिपा पोती करके इनकरा के आतंकवादी घोषित कर दिया है। जहाँ ये हथियार चलाया है, गोली चलाया है पुलिस, उसके बाद में इनकाउंटर किया गया। बिल्कुल। लेकिन वो साहसी लड़का, भरत तिवारी साहसी लड़का था जो अपना लाइव वीडियो चला दिया। बिल्कुल। एक प्रकार का वही जो है साक्ष्य है, सबूत है। बिल्कुल। चल यही पर भरत तिवारी के सपोर्ट में व्यास जी लिखले बनी बहुत ही सुंदर गीत, और सरकार से सवाल भी पूछता है गीत कि कहाँ बड़ा सरकार और कहाँ बा प्रशासन। शासन और प्रशासन से सवाल बा, और ये वाकई में व्यास जी जैसे बताओ तन कि इनकाउंटर नहीं के भइल, भरत तिवारी के हत्या भइल बा वो पुलिस के द्वारा। तो आई हम गीत पर लिखले बनी, हम कवि हैं तो कवि के काम में हक कुछ लिख दे। बिल्कुल बिल्कुल। तो हम हर मैटर पर लिख दिले, तो एहू मैटर पर गीत लिखले बनी। बिल्कुल। कि सब लोग पूछता सवाल सरकार से, जय हो। कि सब लोग पूछता सवाल सरकार से, जवाब दो विचार के ना। बिल्कुल। कि सब लोग पूछता सवाल सरकार से, जवाब दो विचार के ना। तो कौन मेडल मिलल, तो कौन मेडल मिलल निहा था के मार के। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जवाब दो विचार के ना। बिल्कुल। जवाब देवे के पड़ी कि निहत्था के मार के रुआ कौन मेडल जीत लेनी। हाँ बिल्कुल। रुआ उससे का फायदा मिलल बा? निहत्था के मार के, जबकि हथियार फेंक दहलक। कौन अपराधी रहले भरत भूषण तिवारी? बिल्कुल। कौन अपराधी? उनकर आपराधिक इतिहास का बा कोनो देखे से प्रशासन दिखावो। बिल्कुल। कौन अपराधी रहले भरत भूषण तिवारी? रहले आतंकवादी की रहले बलात्कारी? पुलिस बताओ, पुलिस बतावे के बा, पुलिस का बात बतावे के बा। पड़ी। तो कौन गलती रहे वो ब्राह्मण कुमार के? जय हो, जय हो। कि कौन गलती रहे वो ब्राह्मण कुमार के? बिल्कुल। जवाब दो विचार के ना। बिल्कुल। तो सब लोग पूछता सवाल सरकार से, बिल्कुल। जवाब दो विचार के ना। बहुत बढ़िया गीत। सब लोग कहेला प्रशासन होला रक्षक। बिल्कुल बिल्कुल। अब तक तो हमके मानत रहे रक्षक के, रक्षक के, लेकिन अब ना सब लोग कहेला प्रशासन होला रक्षक। उहे प्रशासन आज बन गइल भक्षक। बिल्कुल, भक्षक बन गइल प्रशासन बाबा। तो दिया बूत गइलो ब्राह्मण परिवार के। एगो बेटा जन्मावे में कितना मेहनत बा, बड़ी मुश्किल से कितना भाड़ा भखाता कि एगो बेटा हुई। आज एगो माई के बेटा के छीन रहल गइल पुलिस के द्वारा। ओकर रक्षा के अधिकार बा कि रक्षा लड़का के हत्या भइल बा। आगे गीत में बताओ तनी कि दिया बूत गइलो ब्राह्मण परिवार के, जवाब दो विचार के ना। बिल्कुल। लास्ट बा कि जब लेना मिली वो पुलिस कर्मी के सजाए हो। बहुत बढ़िया। इनकाउंटर नहीं के भइल, हत्या भइल बा। भरत तिवारी के हत्या के दोषी पुलिस कर्मी बा जोन मरले बा। बिल्कुल। कि जब लेना मिली पुलिस कर्मी के सजाए हो, तब लेना मिली वो परिवार के न्याय हो। बिल्कुल, बहुत बढ़िया। तब लेना मिली वो परिवार के न्याय हो।
सब लोग कहता ई बात लालकार के, हाँ, सही बात बा। कि सब लोग कहता ई बात लालकार के, जवाब दो विचार के ना। बहुत बढ़िया। कि सब लोग पूछता सवाल सरकार से, जवाब दो विचार के ना। बिल्कुल। हमरा कहे के मतलब बा कि उ जोन तमंचा लड़का रखले रहे भरत भूषण, ओकर मारक क्षमता 30 मीटर तक बा, जी जी। आ पुलिस प्रशासन 200 मीटर बा, तो कहाँ जान माल के डर उल का रहे जो लोग गोली मरले बा। तो 30 मीटर के ओकर रेंजर है, तो जइबे ना करे, 200 जइबे ना मीटर। करे तू वहाँ 200 तक। मीटर गोली जइबे ना करे। जइबे ना करे, वो लोग के जान माल के कहाँ खतरा कहाँ बा? खतरा रहे। ई कोनो साजिश के तहत लड़का के मारल मारल गइल गइल बा। बा। चाहे जे भी साजिश रचले बा, हम सरकार से कहम कि पर विस्तृत जांच होको, आ जांच के में पर्दाफाश होको कि हाँ आखिर उ लड़का के मारल काहे गइल, लड़का के गलती का रहे। जब बाढ़ आई रहे वो गांव में, जौन गांव जमुनिया गांव बा, जी। बाढ़ आई रहे तो लड़का वो विस्थापित लोग के दुनिया भर के कुली मदद कइले बा, आ लाइव में जौन उ मांग करता एको गो मांग ओकर जौन बा गलत नहीं है। बिल्कुल। तो ये हम रुआ सबके गीत के माध्यम से जो अपन सवाल सरकार के से हम कर रहल बानी, सरकार का एक जवाब देवे के पड़ी। रक्षक भक्षक बन गइल बा। आज रक्षक भक्षक बन गइल बा, पुलिस प्रशासन से लोग के विश्वास उठ गइल बा, आ इस सरकार पर भी जोन बानू प्रश्न चिन्ह लाग गइल बा। सरकार पर प्रश्न चिन्ह बा, सरकार बड़ा बड़ा पर बड़ा भी। प्रश्न चिन्ह बा। आ सारा लोग जोन बा ई वोट मिल के जे बीजेपी जिताओ और सुशासन लाओ, ई कैसन सुशासन बा? ई कैसन सुशासन बा कि एगो निहत्था लड़का के रुआ गोली मारत तनी, गोली मार देने। ओकरा के पकड़ के जेल में डालल जा सकत। कोर्ट तय करी तो ओकरा कोर्ट ऊपर तय फांसी करी। होई कि उम्र कैद के सजा होई? उम्र कैद के सजा होई, कोर्ट तय करी नु। कोर्ट नु तय करी। लेकिन रउआ कोर्ट बन गई नहीं ना एगो पुलिसकर्मी के मरले बा, ना केहू के मरले बा, ना कोनो हत्या कइले बा, ना कोनो कोनो फिर इतना बड़का सजा है। तो हम कहब जे इनकाउंटर ई नइखे भइल, ई डायरेक्ट हत्या भइल बा, आ जे मरले बा पुलिसकर्मी ओकरा पर हत्या के मुकदमा चले चले के के चाहिए। बिल्कुल, बहुत बढ़िया बात रखनी। हाँ, व्यास धुरंधर बाबा और इस सरकार से प्रशासन से सवाल पूछत तनी कि भाई वो परिवार के न्याय तबे मिली जब हत्या के केस चली। वो पुलिसकर्मी जौन पुलिसकर्मी मरले बा भरत तिवारी के लाइव वीडियो में वह देख सकत तनी। लगातार ई मांग पूरा बिहार के लोग कर रहल बा, पूरा देश के लोग मांग कर रहल बा कि भरत तिवारी के साथ गलत कइले बा बिहार पुलिस। सारा लोग का जोन बानू सब लोग का भरत तिवारी के माने सपोर्ट करे के चाहिए। सब लोग खड़ा भी बा। आज वो भरत तिवारी, आज वो माई के लड़का के संगे भइल, भरत तिवारी के संगे भइल, कल हमरा बेटा के संगे, कल रउआ बेटा के संगे हो सकता। ई प्रशासन जोन बा एकदम अंधा हो गइल बा, ए पर अंकुश लगावे के सबका चाहिए। जरूरत बा। आ ना लगाएम तरुआ आज उनकरा घरे बीतल, कल उनका पर बीतिल, कल परसों हमरो पर बीत सकता ऐसा चीज। छोटा मोटा केस में उठा के ले जाकर थाना में पीटे लगता। हाँ, थाना में पीटा, गोली मार दिहल जाता। ई जोन बा सरकार में जोन करनी या कथनी में अंतर बाटे। अंतर बा। ई सरकार अंतर ई सुशासन के सरकार ना कहा। शासन के नइखे, ई जोन बा कुशासन के सरकार। शासन के सरकार आ गइल बा। बिल्कुल। और का करे जब दुल्हे थी बा, दुल्हे बकलोल बा, दुल्हे बकलोल बा, दुल्हे जब बकलोल बाड़े तो का करे, बरतियन के का दोष? बरतियन के का दोषी बा। ऐसे कहम कि दुल्हा निमन चुने के चाही, तबे नु लड़की के निमन से परवरिश होई। आ जब दुल्हे बकलोल बा तो का विकास होई, का विकास होई? का विकास जब होई। दुल्हे कहता एफिडेविट के हाफ डीपी। हाँ, जब दुल्हे कहत रहे एफिडेविट के हाफ डेविट। आ मोहन चंद कर्मकांड गांधी